सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। वासंतिक नवरात्रा के आज पांचवा दिन है। भक्त सभे करतन स्कंद माता के आराधना। पाक रमजान के महीना चल रहा है। आज इफ्तार के समय होए सांझ के 6:13 और कल शहरी के समय होए 4:20। आज चैती छठ के दूसरा दिन है। लोग एक दूसरा ही जाके करतन प्रसादी ग्रहण। मुख्यमंत्री नीतीश कुमार कैलन साफ, जबले सामर्थ्य है राज्य के उ करतन सेवा। पियक्कड़ पर सरकार के रुख नरम। जेहल में बंद पियक्कड़ जुर्माना देके छूट सका है। केस भी होए बंद, माने पैसा फेंको तमाशा देखो। 972 अभ्यर्थी के भेटाए 15 अप्रैल तक प्राथमिक विद्यालय में नियुक्ति पत्र। फ्रांस के कौंसलेट महाबोधि मंदिर में टेकलन माथा। उ जेने पेरे उर्फ मम्मी जी द्वारा संचालित फ्री बोर्डिंग स्कूल के दौरा भी कलका। डीजल पेट्रोल के दाम हनुमान जी के पोछी लेखा लगतरिये बढ़ रहा है। ईडी शिवसेना सांसद संजय राउत के 8 गो प्लॉट और एगो फ्लैट कैलक कुर्क। पटना में 4.7 किलोग्राम सोना के साथे 3 गो तस्कर के गिरफ्तार कैल गए। सारण के अफौर पोखरा स्थित ठकुरवाड़ी के महंत के गला दबा के हत्या कर दिलक और बदमाश सभे 13 गो मूर्ति उड़ा ले गलन। रूस यूक्रेन लड़ाई के आज 42वां दिन है। अब रूस डोनबास, डेनोसस्क और लुहांस्क पर करत हमला। ब्रिटिश प्रधानमंत्री जॉनसन ई महीना भारत आ सका थन। श्रीलंका के नया वित्त मंत्री अली साबरी 1 दिन बाद दिलन अपन पद से इस्तीफा। श्रीलंका में इमरजेंसी तत्काल हटा देवल गए। पाकिस्तानी चुनाव आयोग कहलक कि पाकिस्तान में 3 महीना में चुनाव संभव न है। उपेंद्र नाथ वर्मा +2 उच्च विद्यालय सिमारू गुरुआ में कैल गए लोक रत्न उपेंद्र नाथ वर्मा के मूर्ति के अनावरण। गया जंक्शन पर लगावल गए 4 गो टिकट वेडिंग मशीन। पंडित खेद हरन शर्मा प्रणेश के मुस्तफाबाद में मनावल गए पुण्यतिथि। जब रचके भक्षक बन जाए तब आदमी गुहार भला केकरा से लगावा। डेल्हा थाना के दरोगा सुधीर यौन उत्पीड़ित महिला से कैलन वीडियो कॉल भेज के संबंध बनावे के मांग। डेल्हा थाना पर करीमगंज ओवर ब्रिज पर एगो ट्रक बाइक सवार रामजी यादव और उनकर पत्नी गायत्री देवी के मारलक धक्का। गायत्री देवी के हो गए मौत। लोग ट्रक के कैलन आग के हवाले। और अब कुछ खेल के समाचार। आईपीएल में Royal Challengers Bengaluru Rajasthan Royals के 4 विकेट से हरा दिला। महिला हॉकी विश्व कप में मुमताज के हैट्रिक से भारत मलेशिया के 4-0 से हरौलक। फीफा विश्व कप चैंपियन के ट्रॉफी के साथे भेटाए $316 करोड़। आईसीसी वनडे रैंकिंग में ऑस्ट्रेलिया के एलिशा हिली नंबर 1। जहां तक मौसम के सवाल है, गर्मी एक बढ़ के लगे। गया जी के तापमान कल 42 डिग्री के आसपास पहुंच गया लगा। गर्मी से बचते, कोरोना से बचे ले मुंह होना पर मास्क लगाते। चली चली एक बार फिर से अपने सभी के भुलेटन काका के राम राम।